दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना कोड़ा राजी जे लीला एन बचता लक्कन निमन अइय्या ता इन्ना नाम छठा क्लासन एरोत का लीला नू एन्देर कत्थन तिंगका रई। हाँ, तो पाँचवा क्लास काटी नाम ईरका रहचकत का लीला नू एन्देर दृश्यन एदका रहचा। तो इन्ना नाम छठा क्लास नू नाख़ता दृश्यन अख़ओत का लीला नू एन्दरा कत्था रई। हाँ, एरा, सेठ फकीर चंदस गही कोठी सुगिया फर्श चिंचा लगी। सेठस खभैर कागज पढ़आ लगदस दरा सुगियन कनखआदस की एरदस, एरदस सुगिया तंग्है नलख ती, नलख गही तिहा नू रई, यानी सेठ फकीर चंदस जे रअदस, आस गही कुठरी नू सुगिया जे रहचा आद फर्शन चिंचा लगिया। फर्श यानी कि जे आस गही पक्का जे ख़ेख़ेल रहचा, अदिन आ चिंचा लगी। और सेठ फकीर चंदस जे रहचस, आस खभैर यानी कि पेपर पढ़आ लगियस, और आस कनखी नजर ती एरदस का सुगिया तंग्है नलख नू अकय तिहा नू रई, यानी कि आद एकदम मन, मतलब एन्देर अकय तिहा बहुत ध्यान ती आद एन्देर नलख नना लगी। हाँ, सेठ, सुगिया हूरा नलख ननय, निंग्है ख़ेक्खा मड़ख़ो कालो। सेठस बआलदस का सुगिया नीन हूरू, बस यूं ही इतना ही काम करो, तुम्हारा हाथ गंदा हो जाएगा। एन्ने लेखा सेठस बआलदस सुगियन। हाँ, सुगिया ख़ेक्खन मल मड़ख़ोन होले नलख एकासे मनो उर्बायो, यानी सुगिया दौले बआ लगी का ख़ेक्खन अगर एन मल मड़ख़ोन होले एंग्है नलख एकासे मनो उर्बायो, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, सेठ, इन्ना गही मंजा, यानी इन्ना गही मंजा, यानी आज का हो गया, बरय इसन ओक्कय उंगुड़, आओ थोड़ा सा यहाँ बैठ लो, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ, सुगिया, मला उर्बायो, ओक्कोन होले दिरी मनो कालो, नहीं मालिक, बैठेंगे तो देरी हो जाएगा, ढेर नलख रई, यानी बहुत काम है। सराबोन चप्पोन होले जुन डेरा किर्रोन, यानी कि हम काम को जल्दी जल्दी करेंगे तब ना डेरा वापस लौटेंगे, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, सेठ, एन्देर गे, यानी क्यों, इन्ना माख़ा इसन रओय होले मल बनओ, आज रात यहीं रहोगे तो नहीं चलेगा, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ, सुगिया, धत मला, एंग्है आलस गे मंडी नी खटओ, और एन मुक्का आली निंग्है ई कुठी नू एकासे रओन, यानी कि नहीं, मैं कैसे यहाँ रहूँगी, मेरे हस्बैंड के लिए खाना कौन बनाएगा, और एन मुक्का आली, यानी हम महिला आदमी यहाँ कैसे रहेंगे आपका रूम में, एन्ने लेखा सेठसिन सुगिया बई। हाँ, सेठ, अन्नेम एकासे एन रअदन, ऐसे ही कैसे, हम जैसे रहते हैं वैसे तुम भी रहेगी, एन्ने लेखा सेठस बअदस। सुगिया, धैत मला का एन मल रओन, यानी सुगिया बआ लगी एन मा रओन, एन्ने लेखा। सेठ, अच्छा सुगिया, निंग्है ओन्टा कत्था मेन्दन, नीन बिंजरकी रअदी केन्धोर, अन्नु हूँ निंग्है कपड़े नू सिंदरी मल्ला एन्देर गे, यानी कि सेठस बआलदस का एन मेंजका रअदन नीन बिंजरकी रअदी और निंग्है कपड़े नू सिंदरी हूँ मल्ला, नाम अख़दत का बिंजरका मुक्कर गही कपड़े नू सिंदरी रई, तो सिंदरी गा मल एरा लगदस सेठस, ख़ने आस बआलदस का निंग्है कपड़े नू गा सिंदरी मल्ला और एन मेंजका रअदन नीन बिंजरकी रअदी। सुगिया लजरनुम, सिंदरी टूड़ना गही बेड़ा मल्ला अंड़सका, यानी कि सिंदूर लगाने का समय नहीं पहुँचा है। सेठ, होले अक्कु गूटी नीम मल्ला बेंजरका, यानी कि तब तो तुम लोग आज तक शादी नहीं किए हो, एन्ने लेखा सेठस बआलदस। सुगिया, मला अचरन ऐंठई, यानी कि वो शर्माते हुए कह रही है कि मला, एन्ने लेखा। सेठ, कुंवारेम रअदर होले इकला बेंजरओर अन्ती, यानी कि मा बेंजरका रअदर होले इकला बेंजरओर अन्ती, एन्ने लेखा सेठस बअदस। सुगिया, हिड्ड ती ख़ेख़लन लिसनुम, देस किर्रोम की बेंजरओम, यानी कि आद तनी लजरआ लगी का बेगर बेंजरकम एम मुक्का मेत लेखा रअदम और उर्बस एन्ने बआलदस बार की आद हिड्ड ती ख़ेख़लन लिसनुम, यानी कि मुक्कर कुकोयर गही लजरनन एरोर का आर एन्देर जब भी लजरनर, चाहे आर गे लज्जे लग्गी, चाहे आर एन्देर नेख़ाएम गने तनिकुना एल्चनर होले आर गही खेड्डन एरोर का आर गही खेड्ड सुपली जे रई आद ख़ज्जन एन्देर अरख़ा हेलरी या तो फिर आद एन्देर अज्जु इज्जु नना हेलरी धूलिन, एन्ने लेखा नीम बग्गे लजरऊ कुकोयरिन चाहे मुक्करिन एरा ओंगदर। ईद मुक्कर गही ओन्टे रीत दिम हिके। धर्मेस आर गही खेड्डन जे रअदस, आस एन्ने लेखा कमचका रअदस, एन्ने नम्है पुरखर तेंगनर, हाँ, और ई लीला नू हूँ एन्नेम बआ लगी, हाँ, और आद बआ लगी का एम देस किर्रोम दरा बेंजरओम, हाँ। सेठ, और ओन्टा कत्था मेन्दन, एन्दरा गरजू से नीन सत्तेम मया प्रेम नंदी का, यानी सेठस मेन्ना लगदस। और ओन्टे कत्था मेन्दन का एन्दरा नीन गरजोसिन सचेम प्रेम नंदी का, एन्ने लेखा, हाँ। सुगिया कुक्कन गड़अर की लजरनुम हाँ, यानी सुगिया गा अक्कु लजरा लगी, आद बआ लगी, हाँ, एन लोला नंदन आस गने, एन्ने लेखा। सेठ ठकदी का, यानी कि सेठस बआ लगदस ठकदी का, एन्ने लेखा। सुगिया आसिन मया प्रेम मल नन्ना होले आस गने नागपुर ती कोड़ा राजी एन्देर ना बोंगोन की बरओन दने। अगर आसिन एन लोला मल नन्ना, प्रेम मल नन्ना होले एन नागपुर ती भोंगर की कोड़ा राजी एन्देर गे बरओन दने, एन्ने बअर की आद बई, हाँ। सेठ एन्दरा आस हूँ निंगन औंदम मया नन्दस, यानी इवंदा नीन आस गिन मया नंदी, औंदा निंगन हूँ आस मया नन्दस का, एन्ने लेखा। सुगिया लजरनुम, हाँ, एन्ने लेखा। सेठ एन्दरा एंग्है ती हूँ बग्गे, यानी कि एंग्है ती हूँ बग्गे, मतलब कि आस निंगन लोला नन्दस, या तो फिर नीन एंग्है ती हूँ बग्गे आसिन लोला नंदी, एन्ने लेखा कत्थन आस मेना लगदस। सुगिया है कटुरनुम एन्दरा, यानी कि आद एन्ने लेखा कत्थन, मतलब एंग्है ती हूँ बग्गे एन्ने लेखा कत्थन मेनर की आद है कटुरनुम, यानी आश्चर्यचकित मनी काली और बई का, मतलब क्या बात को आप बोलना चाहते हो, एन्ने लेखा आद, मतलब आद कन्फ्यूजन मना लगी का एन्ने एकासे सेठस बआ लगदस का गरजूस गने एन, मतलब गरजूसिन अम्बर की एन इसिन सेठसिन एकासे बग्गे लोला ननोन चाहे, मतलब गरजूस ती हूँ बग्गे, मतलब गरजूस निंगन जुक्की लोला नन्दस और एन बग्गे नन्दन, एन्ने लेखा बअना गही कत्था रहचा सेठस गही। तो एन्ने कत्थन सुगिया जे रहचा आद मेंजा दरा है कटुरई काली और बई का एन्दरा, एन्ने लेखा। सेठ हाँ सुगिया, एन हूँ निंगन मया नन्दन, मुन्दा एकासे बओन, निंग्है सोना लेखा कयन मिहनत मजदूरी नू गलाबआ चिआ लगदी। ई भरल जवानी तकलीफ सहना गही मल्ला, मुन्दा आराम गही सोना समय हिके। चा चा एरर की एंगा बड़ा दुख लग्गी, यानी कि सेठस बआ लगदस, हाँ सुगिया, एन हूँ निंगन मया नन्दन, यानी एन हूँ निंगन लोला नन्दन, और नीन एंग्है, मतलब इवंदा सोना लेखा कयन नीन मेहनत नंदी और एन्देर गलाबआ चिआ लगदी, इवंदा सोना और कोमाल लेखा कयन नीन, एन्ने लेखा अक्कुन निंग्है समय रई, नीन कयन दव लेकन उइयोय, एन्ने लेखा आद आस बअदस और बअदस का एन्ने लेखा नीन नलख नंदी अदिन एरर की एंगा गे बड़े दुखे लग्गी, एन्ने लेखा सेठस बअदस। सुगिया कुल पोसआ गे नलख तो नन्ना मनी हजूर, यानी कि पेट पालने के लिए तो काम तो करना ही पड़ता है मालिक, एन्ने लेखा सुगिया जे रई गरजू, सॉरी, सेठसिन बई, हाँ। मजबूरी हूँ हिके एका बओन एन, यानी मजबूरी हूँ हिके एन्देर बओन, एन्ने लेखा आद बई, हाँ। सेठ मजबूरी, हाँ, हाँ, मजबूरी एका ओड़ा गही नामे हिके बलदन एन। मुन्दा अगर नीन जिनगी नू सुखे चैन अरा सम्मान ती उज्जा बिद्दी होले एंगन संगे चिआ गे तैयार मनय, यानी कि सेठस बअदस मजबूरी, हाँ, हाँ, मजबूरी एका ओड़ा गही नामे हिके अदिन एन बलदन एन। मुन्दा अगर नीन जिनगी नू सुखे चैन ती अगर रआ बिद्दी, उज्जा बिद्दी होले एंगन संगे चिआ गे नीन तैयार मनय कलय, एन्ने लेखा सेठस बअदस। सुगिया एन्दरा, एन्दरा बाचकय, यानी सुगिया बआ लगी नीन एन्देर बआ लगदय, एन्ने लेखा। सेठ हाँ, हाँ, अरे निंग मेतस गरजूस हूँ एका लेखा आलस हिकदस, यानी निंग्है आलस जे रअदस आस गरजूस एका लेखा आलस हिकदस। सुगिया एल्चनुम एन्देर नंजस दरा, यानी कि एका लेखा आलस हिकदस, एन्ने लेखा आस बाचस खने सुगिया बा एकदम एल्चिया केरा और बआ लगी एन्देर नलख नंजस, एन्देर नंजस जे, एन्ने लेखा। सेठ निंग्है पूंप लेखा कयन नलख नन्ता नन्ता गिमचआ चिआ लगदस। ई बेड़ा नू गा निंगन सिंगार पतार ननर की बेल कुकोय बेसे रअना चाही। मुन्दा छी छी नलख नना लगदी। इवंदा सोग्गे कत्था हिके, यानी कि सेठस बअलदस का निंग्है पूंप लेखा कयन, यानी फूल की तरह जो तुम्हारा शरीर है उसको वो काम करा करा के ऐसा करा दे रहा है, मतलब कि तुम्हारा शरीर का जो सुंदरता है उसे वो ख़त्म कर दे रहा है। और अभी तो तुम्हारा समय है सजने संवरने का, और तुम अभी तो तुम सज संवर के मतलब रानी की तरह रहती, और छी छी तुम काम कर रही है। इवंदा दुखे गही कत्था, इवंदा सोग्गे गही कत्था, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ सुगिया, एंग्है गरीब मइय्याँ अम्बा अलखा उरबायो, यानी मेरी गरीबी में तुम मत हँसो, एन्ने लेखा सुगिया सेठसिन बई। हाँ सेठ, गरीब एन्दरा हिके अख़दी, यानी गरीबी एन्दरा हिके अख़दी, गरीबी क्या है तुम जानती हो, एन्ने लेखा। हाँ, गरीबी सराप हिके सुगिया, अभिसाप हिके। निंग्है बेसे सुन्दरी पेल्लो गे तो गरीब गही जिनगी नरक गही जिनगी हिके। कटिक घोखाय की एरय निंग्है गरजुस गही रअना गही ठेका और ना ओन्ना मोख़ना गही। आधा कुल ओन्ना अरा एटरका लहंगा ती जिनगी खेपना ईद जिनगी हिके, यानी गरीबी एन्दरा हिके। निंग्है लेखा कुकोयर गा एन्देर गरीब जिनगी ती आर गही जिनगी जे रई आद एन्देर नरक मनी काली। एरय गरजुस गुसन एन्दरा रई, रअना गही ठिकान रई ना कूरा गे एन्दरिम रई। आधा कुल मंडी निंगन ओन्तअदस और एटरका किचरिन अत्तअदस। ईद जिनगी खेपना हिके एन्ने लेखा सेठस सुगियन बअदस हाँ। सुगिया, एन्देर गे ई जिनगी नुम सुख दरा चैन रई? सुगिया बआ लगी, ई जिनगी नुम एन सुखे रअदन, इय्यम एंगा गे चैन रई, एन्ने लेखा सुगिया बई हाँ। सेठ, मला मला, नीन झूठ बआ लगदी। मानिम निंगा ऐसो आराम अरा धन खुर्जी गही लोभ मल्ला, यानी कि मला मला, नीन झूठ बआ लगदी। मानिम निंगा ऐसो आराम अरा धन खुर्जी गही लोभ मल्ला। सच में क्या तुमको ऐश आराम और धन दौलत से लालच नहीं है? एन्ने लेखा सेठस बअदस हाँ। अगर मल्ला दिम होले नागपुर अम्बय की कोड़ा राजी एन्देर गे बरचकी? अगर निंगा गे इबड़ा ऐसो आराम अरा धन खुर्जी गही चाड़ मल्ला तो नागपुरन अम्बर की कोड़ा राजी एन्देर गे बरचकी? दौलत अरजआ गे, संपत्ति जोड़आ गे तो, यानी कि आस बआलदस अगर निंगा ढिबा कौड़ी धन दौलत गही लालची मल्ला तो नीन नागपुरन अम्बर की कोड़ा राजी एन्देर गे बरचकी? धन दिम मला अरजआ गे, एन्ने लेखा सेठस बअदस हाँ। सुगिया, हाँ, धन दौलत कमाबआ गे दिम एन्ने नागपुरन अम्बर की कोड़ा राजी बरचकन, एन्ने लेखा सुगिया बई हाँ। सेठ, औंगेम एन बअदन सुगिया, ओन माख़ा एंगने बिताबअय की एरय सगर माख़ा नू निंग्है मजबूरी अरा गरीबी एकसन छपित मनो कालो नीन अख़आ हूँ बल्लो, यानी कि नीन ओन माख़ा एंगने बिताबअय, सगर माख़ा नू निंग्है जे गरीबी रई, निंग्है जे मजबूरी रई, आद एन्देर मुंजरओ कालो, नीन अख़अम बल्लो एका गरीबी एन्दरा हिके, एन्ने लेखा सेठस सुगियन बअदस हाँ। सुगिया, छी छी, ईद एकला हूँ मना पुल्ली, यानी छी छी, ये सब जो आप कह रहे हो, ये कभी नहीं हो सकता है, एन्ने लेखा सुगिया बई हाँ। नन्ना मेतर गही पत्त नू घोखना हूँ पाप हिके एंगा गे, यानी दूसरे पुरुष के लिए इस तरह का बात मेरे लिए सोचने के लिए भी कितना गंदा है, एन्ने लेखा सुगिया बई हाँ। सेठ, अरे गोली लौअय पाप और पुण्य, नीन गरजूसिन अम्बर की एंग गुसन चइल बरअय, यानी कि गोली मारो पाप और पुण्य को, गरजू को छोड़ो और मेरे पास आ जाओ, एन्ने लेखा सेठस बअदस हाँ। सुगिया, मला मला उर्बायो, इबड़ा कत्था दव मल्ली, एन कादन, यानी कि नहीं नहीं, ये सब गलत बात है, हम जा रहे हैं, ये सब बात अच्छी बात नहीं है, एन्ने लेखा बई और आद चइल काली। सेठ छिकनुम, एन मानिम बआ लगदन सुगिया, निंग्है बेल मुक्का बेसे उइयोन कप्पदस, यानी कि मानिम बआ लगदन सुगिया, मतलब छेकदस और बअदस का मानिम बआ लगदन सुगिया, एन निंगन बेल मुक्का बेसे उइयोन, यानी रानी की तरह तुमको रखेंगे, और बअदस और आस, मतलब वो स्पर्श करता है सुगिया को हाँ। सुगिया, छी एंगन अम्बा एवसरआ, एन नन्नर गही मुक्का ख़द्दन हिकदन, यानी सुगिया बआ लगी, छी हमको मत छुइए, मैं किसी और की बहू बेटी हूँ, एन्ने लेखा आद बई हाँ। सेठ, मानिम बअदन सुगिया, एन निंगन बेंजरआ बेद्दन, हम सच कहते हैं, हम तुमसे शादी करना चाहते हैं, हम तुमको शादी करना चाहते हैं, एन्ने लेखा सेठस बअदस हाँ। सुगिया, मला मला हजूर, ईद मना पुल्ली, यानी नहीं नहीं मालिक, ये नहीं हो सकता है, एंगन छेमा नना, एंगन काला चिआ, यानी कि हमको माफ़ कर दो और हमको जाने दो, एन्ने लेखा सुगिया सेठसिन बई हाँ। सेठ फकीर चंदस गही ख़ेक्खा ती बुचड़ारना इवंदा सेब्बा मल्ला, अदी तरा कादस, यानी कि फकीर चंदस बअदस का एंग्है ख़ेक्खा ती नेकायन मतलब बुचड़ारना, यानी मेरे हाथों से किसी को छूट जाना इतना आसान बात नहीं है, एन्ने लेखा बअदस और सुगिया तरा कादस हाँ। सुगिया, मला उर्बायो, होन्ने भैर मला, एन इज्जत गही भीख नेआ लगदन, एन निंग्है खेड्ड मूली नू खतरआ लगदन, एंगन काला चिआ, यानी कि हम तेरे पैर में गिरते हैं, हमको छोड़ दो, एन्ने लेखा बई। फकीर फकीरस गही खेड्डन धरी, यानी कि वो पैर छूती है और कहती है कि हमको छोड़ दीजिए, एन्ने लेखा। सेठ, उहुँ हूँ हूँ, निंग्है अड्डा ई खेड्ड मूली नू मल्ला कोय सुन्दरी पेल्लो, निंगा गे तो एन तंगआ छतिन ठोकदन की ईद नुम इसन अड्डा उइकर अदन चोअय ख़ेंवचा बेद्दस, यानी कि नहीं नहीं, ये तुम्हारा तो तुम्हारा जो स्थान है वो मेरे पैर में नहीं, मेरे हृदय में है, मेरे दिल में है। एन्ने लेखा बअदस और तंग्है छतिन आस ठोकदस और बअदस निंग्है अड्डा इसन रअदस, इसन निंग्है अड्डा रई बअर की आस अदिन खेंवचा बेद्दस। हाँ, सुगिया हिचड़ार नुम निंगा तनको लज्जे बिज्जे मल्ला, यानी कि आपको कोई भी लाज शर्म नहीं है। कोहा आल मनर की सन्नी घोख उइदय, यानी कि बड़ा आदमी होकर के छोटा सोच रखते हो तुम। पैहा एसला, यानी कि पफा एसला, यानी कि एकदम बेशरम कहीं का, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, अल्ला हिकदय नीन, यानी कुत्ता हो तुम, एन्ने लेखा बई सेठ। अगवार नुम अल्ला हिकदन का आल हिकदन, अक्कु नीम एन एदओन चिओन। सुगिया पछली किर्री। सेठ फकीरस तंग्है सिकारन सेब्बा नू मल अम्बदस अख़दी, यानी कि अक्कु आस खिसारस केरस और बआलदस, अभी मैं बताता हूँ कि मैं कुत्ता हूँ या इंसान, एन्ने लेखा बअदस। और एन्देर सुगिया पछली किर्री आस गही एन्ने कत्थन मेनर की सेठ फकीरस तंग्है सिकारन सेब्बा नू मल अम्बदस, यानी सेठ फकीरस बआलदस का मतलब सेठ फकीरस तंग्है सिकारिन मतलब इवंदा चाड़े मल अम्बदस, एन्ने लेखा सुगियन बअदस। हाँ, एंग्है ख़ेक्खन अजगड़ पोक्ता रई, बोंगा पोल्लोय, यानी मेरे हाथों में बहुत मजबूती है, तुम भाग नहीं पाओगी, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ, बोंगा कादस की सुगिया गही बड़िन धरदस की नतकदस, यानी कि एकदम दौड़ करके जाता है और वो सुगिया के बाँह को पकड़ लेता है सुगिया। चुटरा गे चिहुट नन्नुम एंगन अम्बा मला बिरी चिचियारओन चिओन, यानी कि छोड़ो नहीं तो मैं चिल्ला दूंगी, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, सेठ, निंग्है चिचियारनुम मेना गे इसन नी हूँ मल्लर, मेनर की हूँ निंगन बछाबआ गे मल बरओर, यानी तुम्हारा चिल्लाना को कोई यहाँ सुनने के लिए नहीं है और तुम्हारा चिल्लाने से कोई यहाँ तुमको बचाने नहीं आएगा, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ, ईद निंग्है उर्बस गही कोठी हिके, सेठ फकीर चंदस गही बंगला, यानी कि ई जे कोठी हिके आद एन्देर सेठ उर्बस गही हिके, कोठी हिके, रूम हिके, फकीर चंदस गही बंगला, फकीर चंदस गही बंगला एड़पा हिके, इसन नी हूँ मल बरओर, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ, सुगिया जोर से चिचियारनुम एंगन अम्बा पफा दोगला, एन्ने लेखा आद किबा हेलरी। हाँ, राधा कोरअर की नेकन धरा पछरा नना लगदय को, ए पफा दोगला, यानी कि राधा जे रहचा आद केबा लगी का नीन एन्देर धरा पछरा नना लगदय नेकन, एन्ने लेखा आद किबनुम कुरई। हाँ, सेठ सुगियन अम्बनुम, अरे राधा एंग्है कुटरी नू कोरना से एन्देर चाड़ मंजा निंग्है, यानी कि सेठस सुगियन अम्बनुम, अरे राधा इसन कुटरी नू कोरना से निंगन एन्देर चाड़ मंजा, तुम्हारा क्या आवश्यकता पड़ा जो तुम मेरा रूम में आई, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया बुछड़ारई की बुंगी काली, यानी सुगिया भी अपना ये जगह देख करके वो भाग जाती है वहाँ से। हाँ, राधा केचका एंगन मेंदय, यानी कि राधा केचका एंगन मेंदय कि हम कौन हैं और तुम्हारे रूम में क्यों आए, एन्ने लेखा। हाँ, पेल्लरिन ठकच ठकच ओन्दरदय की ई इज्जत बर्बाद नंदय एरा, यानी कि नीन कुकोयरिन ठका ठका ओन्दरदय दरा आर गही इज्जतन नीन बर्बाद नंदय, एन्ने लेखा राधा सेठासिन किबी। हाँ, निंगा लज्जे मल्ला लग्गी, यानी कि तुमको शर्म नहीं आता है, नाद एसला शैतान कहीं का, एन्ने लेखा राधा केबा हेलरी। सेठ, एरय राधा, ईद एंग्है व्यक्तिगत मामला हिके, नीन मझी नू अम्बय बरय, यानी कि ईद एंग्है व्यक्तिगत पर्सनल मैटर है, तुम यहाँ मत आओ, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ, राधा, अना हो पफा, निंग्है बिटी बहिन मल्लर दरा का, यानी कि ए बेशरम सुनो, तुम्हारी बहिन बेटी नहीं है क्या, एन्ने लेखा राधा किबी। हाँ, सेठ, नीन बग्गे सवाल अम्बय ननय एंग गुसन, बोंगय इसले के, यानी कि ज्यादा सवाल जवाब तुम मत करो और यहाँ से भागो, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ, राधा, एंगन कुदा बअना इवंदा सेब्बा मल्ला फकीर, एन ओन्दा ओन्दा दोकरा कौड़ी गही हिसाब होओन तबे कालोन, यानी कि राधा बआ लगी एंगन कुदा बअना इवंदा सेब्बा, इवंदा आसान कत्था मल्ला, एन ओन्टे ओन्टे दोकरा कौड़ी गही हिसाब होओन तबे एन इस्ते कालोन, एन्ने लेखा राधा बई। हाँ, सेठ, बुंगदी होले बोंगय मला बिरी गोली लओन चिओन, यानी भागती हो तुम भागो, नहीं तो हम गोली चला देंगे, एन्ने लेखा सेठस बअदस। हाँ, राधा, एंगन लओआ गे अक्कु गूटी गोली मल्ला बंचका फकीर, यानी कि आज तक हमको मारने के लिए तुम गोली नहीं बना है, एन्ने लेखा राधा किबी। हाँ, और जोक उल्ला आस पैड़ा एरा, इकला निंग्है पाप गही भंडा नींदो, अउला खोटरो, अउला एंग्है खेअना हूँ मनो, यानी कि तुम्हारी जिंदगी में किस दिन पाप का जो घड़ा है वो फूटेगा, वही दिन हम मरेंगे, एन्ने लेखा राधा बई। हाँ, एन निंग्है ढोड़सार एरा गे उज्जते रओन, यानी तुम्हारा जो क्या उसको कहते हैं, तुम्हारा अर्थी जिस दिन उठेगा, तुम्हारा आग चिता जिस दिन जलेगा, उसका हम असरा देखेंगे, एन्ने लेखा बोलती है आद, हाँ। अउला एंग्है खेअना हूँ मनो एन्ने लेखा आद बई। एन निंग्है ढोड़सारन एरा गे उज्जते रओन, मल खेओन, अख़दय चइल काली एन्ने लेखा नना ताकि बई। और आद चइल काली सेठ। कलय कलय बोंगय टिबुलन घुसी लवअर की थू जल्दी नू बछरका ओड़ा ओढ़ियारा केरा। जिनगी नू पहली बार एन धोखा मोक्कन। सेठ फकीर चंदस धोख मोखस। छी छी केचका राधा दिम हुरमिन बगड़ाचा चिच्चा। ख़ेक्खन रगड़ानुम कुद्ददस, यानी कि राधा जे रहचा आद एन्ने लेखा केप्पा और चइल केरा और सेठस जे रअदस आस बअदस का कलय कलय चाँड़े कलय एन्ने दम खीस नू आस रहचस ख़ने टिबुलन आस लवआ हेलरस और आस बआ हेलरस का थू इन्ना बछरका ओड़ा जे रहचा आद ओढ़ियारा केरा एन्ने लेखा आस बअदस। और एन्देर खिसारदस, हाँ, और छी छी पहली बार एंग्है गने एन्ने मंजा, हुरमी दसन एन्देर राधा दिम बिगड़ाचा एन्ने लेखा सेठस बअदस और तंग्है ख़ेक्खन रगड़ादस और कुद्ददस, हाँ। एरा पाँचवा दृश्य नू एन्दरा रई, हाँ। गरजू गही डेरा खुड़ती ही समय ढिबरी लघरआ लगी। गरजू अरखी ओना लक्का रहचस, यानी कि गरजूस गही डेरा खुड़ती, यानी शाम के समय ढिबरी जल रहा था। गरजू अरखी ओना लक्का रहचस, यानी गरजूस जे रहचस आस अरखी ओना लगियस, हाँ। करमू कोरअर की, अना गरजू नीन गा अरखी ओना लक्का रअदय, इसन ख़क्खय ढिबा, यानी कि करमुस आ बारिम कोरचस और बआलदस का नीन अरखी ओना लगदय, इसन नीन ढिबा, मतलब ख़क्खय एन्ने लेखा करमुस बअदस, हाँ। गरजू भठा उर्बस चिच्चस सरदार ओक्कदस, यानी कि भठा उर्बस चिच्चस सरदार एन्ने लेखा आस बअदस, हाँ। करमू हई, इन्नेला तो भठा उर्बस निम्है मइय्याँ अजगड़ मया एदआ लगदस, झरा अरखी ओना गे ढिबा कौड़ी हूँ चिआ लगदस का? एन्देर कत्था हिके, यानी कि करमुस बअलदस, इन्नेला गा भठा उर्बस निंगन अजगड़ मया नना लगदस दरा, अरखी ओना गे ढिबा कौड़ी हूँ चिआ लगदस, एन्देर कत्था हिके, एन्ने लेखा करमुस मेन्दस। गरजू मानिम बअदन करमू सरदार, एम्है भठा उर्बस देवता हिकदस, धर्मेस हिकदस। गरजूस बअलदस का मानिम बआ लगदन करमू सरदार, एम्है भठा उर्बस जे रअदस आस देवता लेखा, धर्मेस लेखा हिकदस। हाँ, करमू एकासे नू? गरजू एरा गही एंग्है एड़पा गे खर्चा पानी चिआ लगदस, किचरी डोड्डो चिआ लगदस, फिन ओना गे बिलाइती अरखी हूँ चिआ लगदस, अदिनुम जुनू ओना लगदन, ओन्ड एरोय मुरुख कड़कड़ लग्गी, यानी कि गरजूस बअलदस एरा ना, अजम जुन मया ननालदस, आस किचरी डोड्डो चिआलदस, ढिबा गुट्ठी चिआलदस, बिलाइती अरखी, यानी कि अंग्रेजी दारू वो भी दे रहा है पीने लेखा, तुम पी के देखो ना, बहुत कड़कड़ है, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। गरजूस करमुसिन बअदस। करमू मला भैया, नीनिम ओना, एन इदी गही जोगे इरकन गरजू भाई, एन्ने लेखा आस बअदस करमुस, हाँ। गरजू एन्दरा सरदार? करमू निंग्है उर्बनिन इसन तइकय चिचकय बो, यानी कि करमुस बअलदस का निंग्है उर्बनिन, यानी तुम्हारी पत्नी को तुम कहाँ भेज दिया, एन्ने लेखा। गरजू नलख नना केरकी रई सरदार, यानी काम करने गई है सरदार, एन्ने लेखा। करमू ए नलख नना गे इवंदा माखा गूटी, यानी एन्देर नलख नना गे इवंदा माखा गाटी, आलर गही गा उल्ला उल्लम छुट्टी मंजा केरा, आदमी लोग का तो दिन दिन में ही काम खत्म हो गया, तेरी पत्नी का अभी तक काम कैसे खत्म नहीं होता है, एन्ने लेखा करमुस बअदस, हाँ। गरजू उर्बस गही कुट्ठी नू नलख नना केरकी रई बअदन, यानी कि मालिक का रूम में वो काम करने के लिए गई है, जुन कह रहे हैं, एन्ने लेखा बअदस, हाँ। करमू बुझाबअनुम, मेना गरजू, निंग मुक्का निंग्है इज्जत लज्जे हिके, एन्ने ऊखा माखा तंगआ मुक्का ख़द्दन फिरी अम्बना चिअना दव मल्ली, जमाना खराब रई, यानी कि करमुस बअलदस का मेना गरजू, सुनो गरजू, तुम्हारी पत्नी तुम्हारे लिए इज्जत है और उसको तुम रात दिन काम करने के लिए छोड़ दोगे, ये अच्छी बात नहीं है, जमाना खराब है, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। गरजू नन्नर गुसन मल्ला केरका सरदार, एंग मुक्का तो तंग्है भठा उर्बस गुसन केरकी रई, यानी कि दूसरा लोग के पास थोड़ी गई है, भाठा मालिक के पास जुन गई है काम करने के लिए, एन्ने लेखा गरजूस बअदस, हाँ। करमू, हाँ, हाँ, अख़दन, मुन्दा बआ लगदन, उन्दुल निंग्है पछतारना मनो, हाँ, हाँ, ठीक है, लेकिन एक दिन तुमको यही चीज भारी पड़ेगा, एन्ने लेखा, हाँ। गरजू एन्देर गे, एन्देरगे पछतारना मनो, क्यों हमको पछताना पड़ेगा, एन्ने लेखा गरजूस मेन्दस, हाँ, करमू। उर्बस गही चाल चलन दव मल्ला, आस नन्नर गही मुक्का ख़द्द मइय्याँ ख़ेक्खा लगा बादस, यानी कि उर्बस मालिक का जो चाल चलन है वो अच्छी बात नहीं है, वो दूसरों के बहू बेटी पे हाथ लगाता है, एन्ने लेखा करमुस बादस, हाँ, गरजू। कैरती, सरदार नीन उर्बसिन गलत घोखा लगदय, यानी कि सरदार तुम मतलब मालिक को गलत समझ रहे हो, एन्ने लेखा आसिन बादस, हाँ, करमू। मला गरजू, नीन गलत सोचआ लगदय। लौकरना अवला हुरमी आलो सोना मल मनी, यानी चमकदार वस्तु हर चीज़ सोना ही नहीं होता है, एन्ने लेखा आस बादस, हाँ। और निंग्है ई उर्बस, यानी कि हर चमकदार वस्तु सोना ही नहीं होता है, और तुम्हारा मालिक क्या वो अच्छा हो, ये जरूरी थोड़ी है, एन्ने लेखा आस गही बअना गही कत्था रहचा, हाँ। आस तो कबूर बेसे रअर, कबूर बहरी ती गा सुन्दर इथरई मुन्दा उल्ला कितका मड़ा मनी, यानी कि वो कब्र की तरह है। वो कब्र तो बाहर से सुंदर दिखता है, लेकिन अंदर वो क्या मरा हुआ मुर्दा ही ना अंदर रहता है, यानी कि सड़ा हुआ ही ना रहता है। एन्ने लेखा आस बुझाबअना गही कत्थन बअदस का बहरी ती एरा गे उर्बस का दव रअदस, मुन्दा भितरे जिया ती आस मल दव रअदस, एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई, हाँ। गरजू, नीन निंग्है देवता लेखे उर्बसिन मल दव अमके बआ सरदार, हाँ। मतलब अगर एन्ने नीन बओय होले दव मल मनो, एन बआ चिआ लगदन, यानी कि नीन निंग्है देवता लेखा, यानी कि ईश्वर की तरह मालिक को तुम इस तरह से मत कहो, एन्ने लेखा गरजूस बअदस, हाँ। करमू, बेड़ा अंड़सा चिआ भैया, असलियत ती परदा चिओ कालो, मला होले बुझुरओ, यानी कि समय आने दो, असलियत सामने आएगा ही, सब चीज़ तुम समझ जाओगे, एन्ने लेखा करमुस बअदस, हाँ। गरजू, अगर निंग्है कत्था गलत मंजा होले, मुदा निंग्है ख़ेसरन एड़बोन, यानी कि अगर तुम्हारा बात गलत हुआ ना तो हम तुम्हारा गला काट देंगे, एन्ने लेखा गरजूस बअदस, हाँ। करमू, इकला ठेकओय अउला एंग्है मला मुदा निंग्है ख़ेसरन एड़बके, यानी कि हेबड़के, यानी करमुस बअलदस, इकला ठेकओय अउला एंग्है मला मुदा निंग्है ख़ेसरन एड़बके दरा हेबड़के, तब करमू सरदारस गही कत्था यइद बरओ। यानी जिस दिन सच्चाई पता चलेगा, उस दिन तुम खुद अपना गला काट देना, उस दिन तुमको करमू सरदार का बात याद आएगा, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। एंगन निंग्है बुझाबआ बाचका रहचकन, यानी हम तुमको अपना समझ करके समझाने का प्रयास किए थे। हाँ, नीन बुझुराम मल बुझुरा लगदय तो एन्देर ननोन। एन कादन अन्ती चोदस के कादस, यानी हम तुमको समझाने का प्रयास कर रहे हैं कि वो गलत इंसान है, अगर तुम नहीं समझने का प्रयास करते हो तो ठीक है, हम तुमको समझाएंगे भी नहीं, ऐसा कहकर वो चला जाता है। हाँ, गरजू ओन्ते ओन्ते उंखदस की असन किम चूतदस चिदस दरा डंडी पाड़ नुम खंदरदस कादस, यानी एकदम पीते पीते वो नशा हो जाता है ज़्यादा और वहीं वो सो जाता है गीत गाते गाते। हाँ, सुगिया हड़बड़ नुम कोरअर की ए गरजू, ए गरजू नुखरअर की चोआ चप्पा तो चाँड़े, यानी कि आद सुगिया जे रहचा आद हड़बड़ नुम कुरई दरा ए गरजू, ए गरजू नुखआ की चोआ चप्पा तो चाँड़े, यानी जल्दी उठो और आओ, एन्ने लेखा आद बआ लगी सुगिया भोंगते बरचा दरा। गरजू चूतका रागे धत ने हिकदर, यानी कि वो सोया है और कह रहे, "भक, अभी कौन आया?" एन्ने लेखा आस बअदस। हाँ, सुगिया जोर से नुकनुम चोआ तो चाँड़े, यानी कि जोर से हिला रही है और कह रही, "उठो तो," एन्ने लेखा। गरजू अरे चूतय नीन हूँ बग्गे बकबक अम्बय ननय, एंगन चूता ची, यानी सो जाओ तुम, ज़्यादा बकबक मत करो, हमको सोने दो, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, सुगिया नीन दव मल नना लगदय गरजू, निंग्है ई रोज रोज ओन्ना उंखना एंगा मल सहारआ लगी, यानी कि तुम अच्छा नहीं कर रहे हो गरजू, तुम्हारा ऐसा रोज रोज पीना मतलब हमको अच्छा नहीं लग रहा है, एन्ने लेखा। रोज ओना गे ढिबा एकसन ख़क्खदय, यानी रोज पीने के लिए तुम पैसा कहाँ पाते हो, एन्ने लेखा आद किबरी। हाँ, गरजू उर्बस भठा उर्बस चिदस आस बड़ा दव आलस हिकदस, यानी कि गरजूस बअलदस का भठा उर्बस चिदस आस अकय दव आलस हिकदस, एन्ने लेखा। सुगिया एन्देर बाचकय, क्या बोले तुम, एन्ने लेखा आद बई। हाँ, गरजू हाँ, ईसिम मानिम बअदन, उर्बस गही दया नम्है मइय्याँ रई, यानी मालिक का ही माया हम दोनों के बीच है, हम दोनों के ऊपर है, एन्ने लेखा गरजूस बअदस। सुगिया इबड़ा जको बहरी ता दया मया हिके, यानी इबड़ा जो तुम नीन कत्था बआ लगदय, ईद बहरी ता मया हिके, तो बाहर का वो प्रेम है, अंदर कुछ नहीं है, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, गरजू आस तो एंगा गे धर्मेस तलदस, भगवान तलदस, यानी गरजूस बआलदस आस एंगा गे धर्मेस हिकदस, भगवान हिकदस, एन्ने लेखा गरजूस ओंडका रागे नू बअदस। हाँ, सुगिया धर्मेस मल्ला केचका आस पफास हिकदस, अल्ला हिकदस दे, यानी सुगिया बआ लगी धर्मेस केचका, धर्मेस मल्ला केचका आस पफा हिकदस, अल्ला हिकदस, वो कुत्ता है, वो शैतान है, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, गरजू आस पफा मलदस सुगिया, देवता हिकदस देवता, वो पापी नहीं है, वो ईश्वर है, ईश्वर, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, ने गरजूस। सुगिया देवता भगवान मल्ला गरजू, राकस हिकदस राकस, यानी सुगिया बआ लगी देवता भगवान आस मलदस, आस राक्षस हिकदस, एन्ने लेखा सुगिया तेंगी। हाँ, गरजू अरे नीन अन्ती बौड़ादी केदेर, यानी कि गरजूस बआलदस, क्या तुम पागल हो गई हो? एन्ने लेखा गरजूस बअदस। सुगिया एन मानिम बआ लगदन गरजू, नीन गा ओंड ओंड हेबड़रका रअदय, एन्देर अख़ोय इन्ना एंग्है मइय्याँ एन्देर बितरा अदिन चींख़ी, यानी कि सुगिया बआ लगी का एन गा बआ लगदन गरजू, नीन गा ओंड ओंड दिन भर लेबड़रका रअदय, एन्देर अख़ोय एंग्है गन्ने इन्ना एन्दरा बितरा अदिन बअर की आल चींख़ा हेलरई। हाँ, गरजू अरे तुम क्या बोलता है? गरजूस अक्कु ओंडका ती आस बआलदस, अरे तुम क्या बोलता है जी? एन्ने लेखा हुदा नीन चींख़ा लगदी कोय, एन्देर मंजा धरा? सुगियन कप्पदस, अरे क्या बोलता तुम जी? एन्ने लेखा आस बअदस, और हुदा नीन चींख़ा लगदी कोय, एन्देर मंजा धरा? सुगियन कप्पदस। सुगिया हिचड़ार नुम अम्बा कप्पा एंगन, यानी मत छुओ तुम हमको, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, गरजू मला अन्ती एन्देर मंजा तेंगोय होले तो, यानी कि क्या हुआ तुम बताएगी तब तो, एन्ने लेखा। हाँ, सुगिया खिसार नुम एंगन मेंदय, यानी हमसे पूछते हो, एन्ने लेखा। कला जुन निंग्है उर्बसिन मेनके आस निंग्है धर्मे हिकदस नाद एसलस, यानी कि हमको क्या सुनते हो, जाओ तुम्हारा मालिक को सुनना, यानी कि मतलब भूत कहीं का नाद, भूत प्रेत एन्ने लेखा आद किबरी। हाँ, गरजू इदा एका लेखा कछनखरआ लगदी इन्ना नीन, यानी किस तरह का बात कर रही हो तुम आज एन्ने लेखा। तो आस तो थोड़ी अख़ालदस का सुगिया गने एन्देर मंजा अदिन। हाँ, आस तो ओंडका धूत नू एन्ने बआलदस। हाँ, सुगिया एन मेन्दन एन्दरा नीन एंगन रंडी कमआ गे उर्बस गही कुट्ठी तइका रहचकय, यानी कि सुगिया बआ लगी क्या तुम हमको वैश्या बनाने के लिए मालिक का रूम भेजे थे? एन्ने लेखा आस आद सुगिया गरजूसिन बई। हाँ, गरजू एन गा निंगन कत्था किम बुझरआ पुल्ला लगदन, यानी हम तो तुम्हारा बात को ही नहीं समझ पा रहे हैं। थितगर तेंगय तो एन्देर गे चींख़ा लगदी, यानी सच साफ साफ बताओ तो कि तुम क्यों रो रही हो, एन्ने लेखा। हाँ, सुगिया तंगआ मान इज्जतन बछाबअनर की चींख़ोन मला तो अलख़ोन चींख़ी, यानी कि मान मतलब इज्जत को हम बचा करके आए हैं और इतना तकलीफ हुआ हमको और तो हम का रोए नहीं तो क्या हंसेंगे, एन्ने लेखा बई और आद चींख़ा हेलरई। गरजू ढिलआय हुबड़ा कत्थन असाम अरजआ गे हुरमी सहना मनी सुगिया, यानी कि इबड़ा कत्थन नीन अम्बा चिई, एन्देर ननोय असाम राजी, कोई मतलब विदेश राजी चाहे कोड़ा राजी अगर बरओय तो इबड़ा लेखा कत्थन सहना मनी, एन्ने लेखा गरजूस बअदस। हाँ, सुगिया गरम मनर की मुदा ओन्द खंडा असमा गे तंगआ इज्जतन बीसना मल मनी गरजू, सम्मान एबसना मल मनी अख़दय, यानी कि सुगिया बआ लगी का ओन्द खंडा असमा गे, आधा टुकड़ा रोटी के लिए हमको अपना इज्जत बेचना वो अच्छी बात नहीं है, अपना सम्मान को खोना वो अच्छी बात नहीं है, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, गरजू हुदा एन्देर बअदी नीन, क्या तुम बोल रही हो, एन्ने लेखा गरजू सुगियन बअदस। हाँ, सुगिया एरा गही एंग्है ब्लाउज एटरा केरा, निंग्है भठा उर्बस एंगन धरा पछरा नना लगियस, हूँ पफा इसलस, नीन झरा अरखी ओनर की किस बेसे बिड़रका रअदय, यानी तुम नहीं देख रहे हो मेरे साड़ी का ब्लाउज फटा हुआ है, तुम्हारा मालिक जो है वो कितना गंदा इंसान है, वो हमको धड़ा पछड़ा किया और तुम यहाँ हड़िया दारू पी करके सोए हो, एन्ने लेखा सुगिया गरजूसिन बई। हाँ, गरजू सतिम बआ लगदी का, यानी सच बोल रही हो क्या तुम, एन्ने लेखा गरजूस बअदस। हाँ, सुगिया एन मला ठकना गरजू, यानी हम नहीं ठक रहे, हम सच कह रहे हैं, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, नीन एंग्है हालाइत एरर की हूँ बुझरआ पुलदय केचका इसला, तुम मेरा हालात देख के भी नहीं समझ सकते हो, मरा हुआ इंसान, एन्ने लेखा सुगिया खींचती बई। हाँ, गरजू ब्लाउजन थिथाबअर की नीन सते बआ लगदी का सुगिया, यानी कि ब्लाउज को ध्यानपूर्वक देखता है और कहता है कि तुम सच कह रही हो सुगिया, एन्ने लेखा। हाँ, सुगिया गर्जू नीन एन्देरगे मल बुझुरदय, सत्य मला तो एन्दरा एन ठका लगदन, यानी कि गर्जू नीन तुम क्यों नहीं समझ रहे हो, क्यों हम तुमको ठगेंगे, तो क्या सच है क्या गलत है वो तुम क्यों नहीं देख रहे हो, क्यों नहीं समझ रहे हो, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ गर्जू, हाँ एंगा अक्कु करमू सरदारस गही बाचका कत्था थोड़े थोड़े याद बरआ लगी, यानी कि गर्जूस बआलदस का हाँ एंगा गे अक्कु करमू सरदारस गही बाचका कत्था थोड़े थोड़े याद बरआ लगी। आस एंगन दव कत्था दिम बाचका रहचस, यानी कि आस जे हूँ कत्थन एंगन बाचका रहचस आद मानिम कत्था रहचा, अदिन आस याद नन्दस और बअदस हाँ। सुगिया, गर्जू एन ई राजी नू रआ पोल्लोन, गर्जू हम इस दुनिया में नहीं रह पाएंगे। इसन एंग्है लेखा मुक्का ख़द्दर गही इज्जत सुरक्षित मल्ला, गुच्चा इन्नम देश किर्रोत, यानी कि हमारे जैसी महिलाएं, महिला मतलब बहू बेटी का यहाँ कोई इज्जत नहीं है, हम यहाँ नहीं रह पाएंगे और आज ही चलो हम लोग अपना देश दुनिया लौट जाएंगे, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ गर्जू। मुँह में राम राम, बगल में छुरी, हूँ दोख मरा उर्बस एंग्है इज्जत मइय्याँ ख़ेक्खा चोदचस, अना बेक इच्चका उर्बायो इन्ना निंग्है ख़ेनम ख़च्चोन मोख़ोन अख़दय चोआ बेद्दस, यानी कि मुँह में राम राम, यानी बात में इतना इतना अच्छा अच्छा बोलते हो और बाद में तुम इस तरह का काम करते हो, एन्ने लेखा आस खिसारदस और आसिन इन्ना एन मतलब पिटोन एन्ने लेखा आस बअदस और आस चोआ बेद्दस। हाँ सुगिया, घबड़ारनुम नीन एन्देर नना बेद्दा लगदय, तुम क्या करना चाह रहे हो, हम तुमको बता दिए तो, एन्ने लेखा आद बई। हाँ गर्जू, इजआ बेद्दनुम एन तंगआ इज्जत गही बदली किर्तओन। इन्ना आसिन सात खंडा मल नंजकन होले एंग्है नामे हूँ गा गर्जू मल्ली। हाँ, यानी कि गर्जूस चोआ बेद्दस और आस उज्जनुम, मतलब इजनुम आस बअदस का एंग्है इज्जत गही बदली एन किर्तओन। इन्ना आसिन एन सात खंडा मल नंजकन होले एंग्है नामे हूँ गर्जू मल्ली। हम उसको भी सात फाड़ा नहीं कर दिए तो मेरा नाम भी गर्जू नहीं रहेगा, एन्ने लेखा आस बअदस। हाँ सुगिया, मला गर्जू चुपे रआ, अक्कु नीन उंगका रअदय, यानी तुम चुप रहो, तुम पिए हो, नशे में हो, एन्ने लेखा सुगिया बुझाबई। हाँ गर्जू, उंगका रअदन तो एन्देर मंजा, नशे में है तो क्या हुआ? आस एंग्है इज्जत गने एन्देरन बेचोस, आस गही मुक्का ख़द्दर मल्लर दरा, आह साल पापी गद्दार, यानी कि गर्जूस खिसारदस का, आस बअदस का हमारा इज्जत में वो इस तरह से गंदा नज़र लगा रहा है, उसका क्या बहू बेटी नहीं है? एन्ने लेखा आस बअदस, पापी मतलब गंदा इंसान, गद्दार, धोखेबाज, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया चुपे रआ से कले कले चूता गर्जूसिन टिकाबई, यानी सुगिया जे रहचा आद बुझाबई का नीन चुपे रआ, कले कले चूता गर्जूसिन टिकाबई। गर्जू, मला मला आसिन ख़ेत्तोन तबे अम्बोन, ख़ेत्तोन मला। गर्जू, मला मला आसिन ख़ोतोन तबे, हम उसको काट देंगे तभी हम उसको छोड़ेंगे, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया, पोल्लोय गर्जू, नहीं सकोगे, आस गही ढेर आलर रअनर, आस ढिबा अवला आलस हिकदस, थाना पुलिस हूँ आस गही ख़ेक्खा नुम रई, यानी कि वो पैसा वाला है, उसके पास बहुत लोग है, उसके पास थाना पुलिस सब तरह का है, उसी का हाथ में है, तुम नहीं सकोगे, एन्ने लेखा कत्थन सुगिया जे रहचा गर्जूसिन बुझाबई। हाँ गर्जू, एन थाना पुलिस हूँ काला मल एल्चकन, एन फांसी मनोन कालोन, मुन्दा बदली किर्तओन किरओन अम्बोन मला, यानी कि हम फांसी हो जाएंगे वो मंजूर है, लेकिन हम अपना बदली घुरा के ही रहेंगे, एन्ने लेखा गर्जूस बअदस। हाँ सुगिया, मला मला गुचा कले कले देश किर्रोत भोंगोत, यानी नहीं, मत लड़ो, तुम मत बोलो, चलो चुपचाप से हम लोग धीरे धीरे, क्या चुपे चुपे हम लोग अपना देश लौट जाएंगे, एन्ने लेखा। हाँ गर्जू, कले कले बोंगना डरपोकिया आलर गही नलख हिके सुगिया, जब तलुक एन नादासिन मल पिटोन देश मल किर्रोन, यानी कि कले कले यानी चुपे चुपे भागना डरपोकिया आलर गही एन्देर नलख हिके, जो डरता है वो चुपचाप से भागता है, हम जब तक उसको नहीं मराएंगे तब तक हम अपना देश नहीं लौटेंगे, एन्ने लेखा गर्जूस बअदस। हाँ सुगिया, नाम गरीब रअदत, कोहाँ आलर गने लड़आ पोल्लोत, हम गरीब है, हम बड़े लोगों के साथ नहीं लड़ सकते हैं, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ गर्जू, ईद सन्नी कोहा अरा धनी गरीब गही लड़ाई मल्ली सुगिया, इज्जत गही लड़ाई हिके, इज्जत गही इज्जत होरमर गही बराबरी मनी। दर्शक गर तरा ईरनुम फकीर चंदस एन निंगन इन्ना उज्जा मल चिओन। बग्गे मल्ला हुरमी बलुआ नू खेसेरन छेवटओन चिओन। फकीर नीन एंग्है एंगन असपैड़ा एरा एन बरआ लगदन। गरजू काला बेद्दा सुगिया नतकी की कीर्ति, यानी कि गरजूस जे रहचस आस एकदम खिसारदस और दर्शक गर तरा रंगमंच नू एरदस और बअदस का इज्जत जे मनी आद गरीबर गही चाहे अमीरर गही जुदा जुदा मल मनी, इज्जत इज्जत मनी। एन आसिन इन्ना पिटोन एम चिओन, आस गही नरटिन एन खेंवटोन जेम चिओन, एन्ने लेखा आस बअदस और एकदम खीस ती आस दर्शक गरिन एरदस। हाँ, और सुगिया जे रहचा आद बई का नीन अम्बा चिआ एन्ने लेखा बई और आसिन किर्तआ बेद्दी। हाँ, लेकिन गरजूस जे रहचस एकदम खीस नू रअदस। हाँ, ते इवंदा गाटी, इवंदा दृश्य नू ईदी और पर्दा बंद मनी काली। हाँ, और उन्दुल नू नाम ई लीलन मुंजना गही चिहुट ननोत। हाँ, ते एन घोखदन का इवंदा बग्गे कत्था निमा गे दव लग्गिया और लीला निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैनी है वीडियो नेरा गे।